तो संगवारी हो, आप सब झन पूछत रहे हो ना कि भिंभोरा के एपिसोड 3 कैसे नहीं आथे कहिके, त आप सब झन ल भिंभोरा एपिसोड 3 के नहीं आए के कारण अउ लेट काबर होथे, वहू ल बतात हूँ। तो संगवारी हो, भिंभोरा एपिसोड 3 के लेट होए के सबले पहली कारण हावे मौसम। तो संगवारी हो, आप सब झन ल पता रहिस होही कि मौसम अभी बहुत ज्यादा खराब रहिस हे, ओकर वजह से भिंभोरा के शूटिंग नहीं हो पात रहिस हे। बारिश में शूटिंग करे बर बहुत दिक्कत जात रहिस हे। अउ दूसरा कारण हावे कोरोना यानी ओमिक्रॉन। त संगवारी हो, आप सब झन ल पता होही कि कोरोना अभी बहुत ज्यादा बढ़त हावे, तेकर कारण अभी शूटिंग में बहुत ज्यादा दिक्कत आत रहिस हे। अउ लास्ट में सबले मेन कारण हावे आप मन के सपोर्ट। तो देखो संगवारी हो, भिंभोरा सीरीज ला आप मन के जैसन सपोर्ट मिलना चाहिए वैसन नहीं मिल पात हे। मोर कहे के मतलब हावे कि भिंभोरा सीरीज के एपिसोड 1 ला जेन तरह से आप मन के सपोर्ट मिलिस हे वैसन एपिसोड 2 ला नहीं मिल पात हे। तो संगवारी हो, आप मन भिंभोरा के एपिसोड 2 ला घलोक एपिसोड 1 असन सपोर्ट करो, ताकि हमर अमलेश भाई हा एपिसोड 3 ला जल्दी से रिलीज कर दे। अब वैसे आप मन ला ज्यादा इंतजार करे के जरूरत नहीं है, काबर कि एपिसोड 3 के शूटिंग कंप्लीट हो गए अउ ओकर एडिटिंग बस बाकी हवे। ओकर बाद कुछ दिन बाद एपिसोड 3 ह घलोक जल्दी से आ जाही। त संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो कैसे लागिस? अच्छा लागिस होही त चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ लाइक घलोक कर दो। त आप मन भिंभोरा के रिव्यू वीडियो देखना चाहत हो त जेवनी हाथ के वीडियो ल देखो, अउ अगर आप मन ह एक्सप्लेन वीडियो देखना चाहो त डेरी हाथ के वीडियो ल देखो।